ले। धर्म। जय धरम। जय धरम। तो जैसे इसन चाला नू बरआ कुना। ई चाला नू, तिगड़ा चाला नू बरआ की, एंगा ख़द्दस और मंजन की दुख रहचा, तकलीफ रहचा, एड़ो बेड़ो मना लियस, एंगा दिमाग मा रहचा, अदिन ई चाला बरआ की, इन्ना साला समझती मना की, इन्ना ख़द्दासिन ई चालन ती, तिगड़ा सिंगन, धरती आयो धर्मेस गही दोआ ती इन्ना एंगा ख़द्दस असकस इन्ना सुधार मंजस केरस। तो सुधार मंजस केरस और इन्ना एंगा खुशी बड़ी दुख रहचा, दुखन ती अक्कुन एन एंगा ख़द्दस बरआलदस, तो अक्कुन एन खुशी बंदन केरस। जय धर्मेस, जय धरती, जय चाला आयो, होरमर जय धर्मेस। तो जैसे निंग्है बरचका गा मोटा मोटी ओन महीना मंजा केरा इसन आयो। हाँ। तो आ बारी एकाने रहचस और अक्कुन एकाने रहचस बाबू अशोका? अक्कुन ठीक रअदस। अक्कुन पूजा पाठ नना बल्ला लियस, अम्मे तुंदा बल्ला लियस, एड़हा बल्ला लियस, मुंडा बल्ला लियस, कटुका नना बल्ला लियस, मंडो नना बल्ला लियस, अदिन एन तिंदा चिआ लियन, उन्टा चिआ लियन, कटुका नन्ता लियन, इसन बरआ की चाला टुंका नू एक महीना मंजा है, और इन्ना सुधार मंजस केरस, एंगा बड़ी खुश लग्गिया, और चाला आलन्ता, इन्ना सब रामायण, और होरमाई गे, होरमाई गे खुश मंजा केरा। जय धर्म ननन होरमाई। तो से लेखे होरमर गे चाला अड्डा नू विश्वास नन्ना चाही। इन्ना अशोक उराँवस डंडे हियालता हिकदस और ईस एकदम पगला पगली रूप नू ईसिन आलर बेड़बुचका चिचका रहचर, ना मंडू ना खा लियस, ना कड़रका नना खा लियस, ना एमआ खा लियस, एन्देर हूँ नना बल्ला लइयस। एरा इन्ना चाला अड्डा नू बरआ कुना चालस गही धर्मे गही देन तू अक्कुन ईस धीरे धीरे लगभग एंग्है एड़पा नू ईस ओन महीना ती रअदस और चाला बरनुम बरनुम ईस गही इसन जिया का बिना दवा बिरो गही चाला अड्डा नू इसन बरआ कुना चाला नुम सेवा पूजा नन्ना कुना ईस गही एकदम सुधार मंजा। आ बारी बोली व्यवहार नेकन हूँ बिल्कुल मल चिन्हा लियस, लेकिन अक्कुन ईस होरमारिन चिन्हालदस, होरमारिन अख़ालदस, एमना ख़ज्जरना होरमी पूजा पाठ अपन से ननालदस। पहले बिल्कुल एन्दरा चीजन हूँ बल्ला लइयस। तो से लेके बअदन कि नंग्है कुँड़ुख़र आदिवासीरिन नन जातियर तरा अम्बा भटकरआ, नंग्है चालन विश्वास नना, नंग्है चालन एवंदा शक्ति रई, एवंदा पावर रई, अदिन चाला आयो धर्मेस अख़दस। आलर जे हतरा हितरा कानर बअनर कि नंग्है चालन एन्दरा हूँ मल्ला, लेकिन ई चाला नू बरआ कुना ईस गे एन्दरा दुख रहचा, एन्दरा तकलीफ रहचा, अक्कुन आयो सामने तिंगिया दू ठो कत्थन, से लेखी चाला नू होरमर विश्वास ननर होरमर बरआ। काम धंधा इकले हूँ मल मुंजरो निकिल, बिफे उल्ला एकदम टाइम उतरा कुना होरमर गे चाला नू बरना चाही और विश्वास नना कुना सेवा पूजा नन्ना चाही, ताकि होरमर गे दुख रई, तकलीफ रई, होरमी तर कोटी मनो। अगर चाला नू उन्दुल बरआ कुना सोचोर के होरमी कुछ बेद्दोम तेन्दरा हूँ मल ख़क्खरो। चाला नू बरते बरते 2 साल बरते, 2 महीना बरते, साल भर बरते बरते होरमर गे फायदा ख़क्खरी। तो एन नंग्है आदिवासी कुँड़ुख़ भैयारिन बआ चाहोन कि चाला नू भरोसा ननर बरहो कामन अम्बा कुना बिफे उल्ला नू चाला बरना गही कोशिश नन्ना चाही। ताकि इमदिम दुख रई, तकलीफ रई, अदिन चाला बरओय, बिना डॉक्टर गही दवा बिरो निसन चाला नू बरओय, चाला ख़ेड्ड मूलिन ख़तरओय, धर्मेसिन ओहरा बिनती ननोय, चाला आयो गही नामे नना कुन इसन अम्मे तुन्दोय, धुवन जलबओय, तो अमदन ठीक मनो। अक्कुन ई आयो ओन महीनन ती इदिगी दुख रहचा, तकलीफ रहचा, चाइन सिकले हूँ मल ख़न्दरआ लगियर, लेकिन ई चाला नू बरआ कुन एन्दरा लग्गी आय, कुछ मला, सिंदरी लग्गी, अम्मे लग्गी, धुवन लग्गिया, तीखी लग्गिया, जे भी एन्दरा खुशी लग्गी, फाल फूल गने अक्कुन ईद हुरमी ख़द्दस कोड़े मंजस केरा। का अशोक, एखन कैसन हिन तोय? ठीक ही ना? एखन सबके चिन्हा चिन्हुन? हमर घर में कते दिन से रहिन, तोके पता नहीं रहो कि याद रहो? जोर से बोल। नहीं रहो जुन? लेकिन एखन सबके जानत हिन जुन? माने पहले तो पूजा पाठ कुछो करे नहीं जानत रही। से ले ई लेखा दुख तकलीफ नंग्है बिना पैसा कौड़ी, बिना डॉक्टरी गही समय नू अगर डॉक्टर गही जरूरी पड़री तो डॉक्टरी हूँ एदना चाही, लेकिन चाला नू भरोसा नन्ना चाही आलर गे और चाला बरना चाही। चाला नू इवंदा शक्ति रई, अदिन चाला ने बरई आरिम अख़नर, चाला मल बरनर आर एन्देर अख़ोर। एकसआ नुम एन्दरा गुन बेद्दा गे अदिन सेवा पूजा ननोर, तब बेद्दो और ख़क्खरो। कहावत नू एन्दरा बअनर, ओक्कोय नहीं ख़क्खोय, कुद्दोय नहीं बेद्दोय। तो एन्दरा नुम मेहनत ननोय तो मेहनत की फल निंगा जरूर ख़क्खरो, और मेहनत मल ननोय तो मेहनत की फल मल ख़क्खरो। से ले एंग्है कहना रई कि नंग्है आदिवासी कुँड़ुख़ भैरी होरमारिन ख़ेक्खा जोड़ा कुना जय धरम बअदन। होरमर गे एकदम हफ्ता नू उन्दुल चाला बरना चाही। एखाम दुख तकलीफ रई, होरमी दुख तकलीफ कूटी मनो, और चाला टोंका नू बरचका के बाद धीरे धीरे जे मन नू सोचओर, जे अयंग चाला गने ओहरा बिनती ननोर, और जे मांग ननोर, आ धीरे धीरे पूर्ति ननो। ई मला कि एन ओन बिफे बरचकन, दरा एंगा बओन धर्मे धरती चाला अयो, एंगा होरमी चीज पूर्ति नना चे, तो आद पूर्ति मल ननो। आद हूँ ट्राई ननी कि ए ख़द्दस गही दुख रई, तकलीफ रई, तो एंग्है ख़ेड्ड मूलिन एवंदा उल्ला बरओस। जब आस गही ख़ेड्ड मूलिन नीन आसिन हर बिफे याद ननोय, पैरी पुतबारी याद ननोय, तो धर्मेस चाला अयो निंग्है दुखन तकलीफन एरा कुना, निंग्है जीवन, जिया नू काया नू समसरोस कालोस, उकर बाद आस निंग्है जितई भी अर्जी बिनती ननोय, प्रार्थना ननोय, तदिन धर्मेस पूर्ति नना गे हुरमिन खड़ा रअदस। ई मला कि ओन बिफे बरचकन एंग्है हुरमी पूर्ति मनो काओ, तो मल मनो। नांग ख़ल्ले नू काम नन्दत, उन्दुल कादत इदा कुन अमदा चिदत तो ख़ल्ले नू पैदा मनी का? मनी? मल मनी। 3 महीना दिन मेहनत नन्दत तब मनी। से लेखे नंग्है दिन रई कओ, नंग्है धर्मेस गे धरती गही पुजारी हिकदत। तो नंगा सालो भर नंगा पूजा ननन एन्दरा रई, हर बिफे बरआ कुना पूजा ननन कोई दिक्कत रई? आय दिक्कत रई? मल्ला, जैसे ख़ल्ले नू नंगा सालो भर खेती नन्दत, समय समय से नंग ख़ेस्से बेरा ख़ेस्से लगबादत, अलुवा बेरा अलुवा लगबादत, मटर बेरा मटर लगबादत, सालो भर नंग ख़ल्ले नू मेहनत नन्दत, तब नंगा अइय्यन ती धन अन्न धन पैदा मनी, तब अइय्यन ती दू पैसा मनी। से लेखे हर बिफे चाला बरओर, चो चाला नू बरते बरते धर्मेस एकसते आलर गे अन्न धन पूर्ति ननोस, एकसन ती बरई दुख तकलीफ अदिन तरकुटी ननोस, अदिन आलर गे पता हूँ मल चलरओ। अक्कुन आयो इसन बरचा एंग्है एम्है एड़पा नू इदी गही दुख तकलीफ रहचा। इसन बरचका गही बाद नू ईद बरनुम बरनुम रोज दिना चींख़ा लइया, एंग्है ख़द्दस एकासे बेस मनोस, एकदम बोलो ख़द्दर लेखे ना कड़रका, ना मंडुन अख़ा लियस, ना एरख़ा अख़ा लियस, ना अम्बुल अख़ा लियस, ओन सप्ताह गूटी मल ख़ंदरका चा सुल्लो माख़ा, भैर माख़ा, गोट्टे एड़पा नू कुदकस कुद्दा लियस। लेकिन मइय्याँ हूँ तली लगबआ लक्कम, किय्या हूँ तली लगबआ लक्कम, अक्कुन ई चाला अड्डा नू बरआ कुना, ईस कोड़े मंजस, अरा एमा गे होरमर गे इस्ता भाई बहिनर, चाला नू जतई बरनर आर गे होरमर खुशी मनालनर, अरा खुश रअनर। तो ई लेखे नेखा गे दुख तकलीफ रई, अरा चाला नू बरआ नेका, चाला नू बरते बरते अपने सुधार मनोर। तो होरमारिन इसन इन्ना 14 जनवरी 2021 गुल्ला हिकौ, इन्ना मकर संक्रांति गही इन्ना खिचड़ी उल्ला हिकौ। तो इसन जतई चाला टोंका नू छोटे कोहा आयो, नासगो, बाबा, दादा, भाई बहिन, होरमारिन एंग्है तरते जय धर्मेस, जय धर्मेस, जय धरम, जय।